सगर से दिलीप, दिलीप से रघु, रघु से भगीरथ, भगीरथ से हरिश्चंद्र, हरिश्चंद्र से नभाग, नभाग से अज, अज के बेटा दशरथ, दशरथ के बेटा राम अउ राम के बेटा लव अउ कुश। अतका का नाम में नहीं, दू ठन नाम विशेष हे। एक के नाम भागीरथ, एक के नाम दशरथ। भागीरथ वो राजा आय, जेन राजा सगर के 7000 लइका मन ल तारे बर, पुरखा मन ल उबारे बर शंकर के जटा से गंगा ल धरती म उतार दीस। अउ राजा दशरथ वो राजा आय, जेन जगत के नियंता पार ब्रह्म परमेश्वर भगवान विष्णु ला अपन बेटा बना के पा गे। अउ जब पइस कथे ना, त ओकर घर में अइसने नो कहे। अब सोचा, तुमन अपन तर्क लगा के बताओ, भगवान राम हा तुमन ला का लगथे कि जन्म लेके आए हे, अवतार होके आए हे, धुन प्रकट होके आए हे? तुमन ला का लगथे, भगवान राम हा जन्म लेके आए हे, अवतार होके आए हे, धुन प्रकट होके आए हे? हैं? अवतार, ठीक कहाथस। अउ तुमन ला सगा त आव का? त घूमे भर बर आव। एक कन बोलो ना। तुम्हारे हिसाब से का लगथे भगवान राम? तुमन सुने का हो तेला बता, चलो, जन्म सुने हो, प्रकट सुने हो, त अवतार सुने हो, का सुने हो? जन्म, ये अवतार सुने ते जन्म सुने, बाकी मन प्रकट सुने हो। पर मैं बतात हूँ भगवान राम कइसे आए हे। जन्म लीस, अवतार लीस, प्रकट तीनों होहे कथे। त तीनों कइसे बताइस? जन्म काकर बर? बोले जोग लगन ग्रह बार तिथि सकल भय अनुकूल, चर अउ अचर हर्ष जुट, राम जन्म सुखमूल। चराचर को सुख देने के लिए भगवान राम का जन्म, चराचर को सुख देने के लिए। त चराचर के सुख बर त चराचर हरे कोन? त जड़ चेतन जग जीव सब, ये ला चराचर के। अच्छा, ये जड़ चेतन का हे? त हमन चेतन हन। जतका कन रेंगत हन, दौड़त हन, भागत हन, खेलत हन, कूदत हन, चिरई से लेके मनखे तक, जीव से लेके पक्षी तक, यहाँ तक कि छोटे-छोटे कीरा से लेके सब तक, जतका कन हालथन, डोलथन, सब हमन चेतन तत्व। जड़ का हे? एक पेड़, एक पखरा, एके जगह रथे, लेकिन सांस लेथे कथे, उमर होथे कथे, बाढ़थे कथे। त सोचो मन काय, ओमन जड़ हे, हमन चेतन हन, त दोनों के कल्याण करे बर जन्म। त प्रकट काकर बर? मानस के छंद में लिखिस, भय प्रकट कृपाला, दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी, लोचन अभिरामा, तनु घन श्यामा, निज आयुध भुज चारी। चार ठन भुजा धर के भगवान विष्णु दंदन ले खड़े हो गे। अब सोचना कइसे, कइसे आए हे। कमल फूल में खड़े होइस कथे 10 फीट के देवता, अउ जब 10 फीट के देवता ही चार हाथ ला छरियाइस, माता कौशल्या कथे, "दाई, तोर बेटा आ गे, आँखी ल खोल।" माँ कौशल्या आँखी खोल के देखिस, बड़े जान देवता खड़े रहय। माँ कौशल्या कथे, "कोन अस महाराज?" भगवान विष्णु कथे, "मैं तोर लइका हूँ दाई।" त माँ कौशल्या किहिस, "ये दुनिया में कते दाई होही, जे दाई ह लइका ल जनम देत होही, 9 महीना बाद जब लइका आत होही, त काकर लइका 10 फीट के रथे भगवान?" गलत किहिस हो? एक नंबर किहिस गा। काकर लइका 10 फीट के रहत होही? भगवान विष्णु बोले, सर घूम गे ओकर, अब कइसे करे जाके? फेर किहिस, एक बात अउ बता भगवान, ते मोर बेटा कथस, त कते दाई होही, जे जब 9 महीना बाद कोनो लइका ल जनम देत होही, त काकर लइका, अरे सबके लइका 1 किलो, 1.5 किलो, 2 किलो, 2.5 किलो, 3 किलो के रथे, काकर लइका कुंटल भर के रहत होही, ले बता। सोचे के बात हे नहीं। त भगवान विष्णु कथे, मैया, ये दुनिया भर ला मत गोठिया, लेकिन एक बात कहि दंव, मोला तोर बेटा बनना हे, बोल का करे लगही? अच्छा, कोन कहाथे? दुनिया के चलाने वाला राम, एक साधारण माँ, कुछ पल तक साधारण हे, एक माँ ला कहाथे, मोला तोर बेटा बनना हे, त का करे लगही? माता कौशल्या किहिस, अगर तोला मोर लइका बनना हे, कुछ करे जरूरत नहीं हे, अतका बड़े रूप ला छोड़, नानचुन लइका बन के मोर गोदी म आ खेल, ते रोबे, मैं चुप करहूँ, भूख लगही, खवाहूँ, प्यास लगही, पियाहूँ, नींद लगही, लोरी गा के सुताहूँ, तब मैं तोर दाई अउ ते मोर बेटा बनबे। बड़े जान रूप ला छोड़ के माता कौशल्या के गोदी में राम अतका बड़ बन के खेले चालू कर दिस। ये माँ के ताकत हे, ये माँ का ताकत है। और शायद एक बात आपको एहसास दिला दूं प्यारे, दुनिया में लइका ल नहीं, बाप ह छोड़ सकथे, दाई भर नहीं छोड़े। प्रमाण हे, बाप ह छोड़ सकथे, दाई नहीं छोड़ सके। और कहीं रहा है, एक दाई वो दाई हे, जे लइका के एक सुख के लिए दुनिया के सारा दुख ला अकेला झेल लेथे, वो हे माँ। माँ वो ए, जे लइका ल एक कौंरा खवाए बर, लइका ल पेट भरहा खवाए बर, अपन भूखन लांघन रहि जथे, ये हरे माँ। माँ वो ए, जे खुद गिल्ला म सुत के लइका ल सुक्खा म सुताथे, ये हरे माँ। माँ वो ए, जे गर्भ में माँ छठवां, सातवां, आठवां, नौवां, ये 4 महीना तक ये पेट में 1.5-2 किलो के लइका ल पेट में रखे रखे सरी बूता करथे 9 महीना तक, लेकिन एक बार अपन सास ल नइ कहय, आज के काम ल मैं नइ करंव, ये हरे माँ। अतका कन एक माँ कर डरथे कि 1.5-2 किलो के लइका ल पेट में रखे रखे छठवां, सातवां, आठवां महीना तक रहि लेथे, अउ एक शब्द अपन सास ल नइ कहय, ये माँ ए। अच्छा, अतका कन पुरुष मन बइठे हो तुमड़ी बोर्ड में, एक काम करहू, तुम्हर गांव में 1.5-2 किलो बोल्डर मिलही? पथरा, पथरा मिलही, नहीं कथों गा? मिलही। अच्छा, नहीं मिलही नहीं, त ईंटा घलो चलही, 1.5-2 किलो वाले ईंटा चलही। तुमन ना 50 रुपया गमछा ले लहू, अउ लेके बाद मने फरियाहू ल, फरिया के ईंटा ल बीच में मड़ाना, अइसे लपेटना, अउ लपेटे के बाद नहीं तुम्हर पेट में कटकट ले बांधना। अब बांध के ना, एमन 4 महीना कमाथे नहीं, हमन 2 महीना कमाबो। कमा डरबो? नहीं कमा सकन, 2 दिन बाद हमर पीठ ह कोकड़ी हो जाही। भगवान कसम का, नहीं कर सकन। लेकिन माँ वो ए, जतका कन कर सकथे, तेकर सेती ये दाई मन बर कोनो कवि बड़ा जोरदार कहे कि माँ बाप की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ बाप की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ की बद्दुआ यूं ही टाली नहीं जाती। अरे यूं तो, अरे यूं तो चार चार औलादों को एक माँ, अरे यूं तो चार चार औलादों को एक माँ बर्तन मांजकर पाल लेती है संतों, पर कलयुग की विडंबना तो देखिए, चार चार औलादों से एक माँ पाली नहीं जाती, चार चार औलादों से एक माँ पाली नहीं जाती, और हम रामायण सुनने बैठ जाते हैं। वाह रे घटिया इंसान, एक दाई पाले का औकात तोर नहीं होते, बड़े बड़े गोठियात हस गली में निकल निकल के। निवेदन कर देंव दाई हो, जे लइका बर 20 साल ला तुमन खपा सकत हो, जे लइका बर सिर्फ अपन जीवन समर्पण कर सकत हो, वो लइका के भी एक दायित्व होना चाहिए, कुछ करे मत करे, कम से कम एक कौंरा भात ल दे कोंटा म रखे रहय, बस। अब अइसने लइका, जेकर लइका मन अइसने करथे नहीं, दाई ल छोड़ दे वाले, मैं निवेदन कर देंव, अइसन लइका मन ल ना डोरी दे, कहूँ कर बम्बू रूख में झूलही ओमन। कोई मतलब धरती में बोझ हे वो, का करबे रख के ले बता। तो पाल नहीं सके त मतलब कहाँ रखे जी, कोई मतलब नहीं है। एकर सेती भगवान राम कइसन बेटा बनिस, बोले, प्रात काल उठ के रघुनाथा, मात पिता गुरु नावहि माथा। जतका इज्जत बचपन में करिस नहीं, ओतकी इज्जत अपन जवानी में घलो करिस। एक बार के ओकर बाप ह, राम, तोर दाई ह घर ले निकलबे किहिस रे, भगवान राम नहीं किहिस, काबर किहिस, का नहीं, सवाल नहीं करिस, एके बात किहिस, पिता दीन्ह मोहि कानन राजू, अगर पिता ने मुझे जंगल का राजा बना के भेजा है, मैं जाने को तैयार हूँ, क्योंकि मेरे पिता ने भेजा है। ये संस्कार है, अब नहीं है संस्कार। काबर? अब एक चीज तो है कि हर घर में अभी के समय में, पहिली का रहय, पहिली घर घर में संस्कार रहय, घर घर में संस्कार रहय, कार नहीं रहय। आज घर घर में कार है, संस्कार नहीं है। हवे अउ नहीं? अच्छा, लइका मन बिगड़िस कदे कर ले, ये मोबाइल आहे, तिही कर ले। 2 साल के लइका खटिया म सुते हे, झकनकात उठथे, लइका ला पाए नहीं, ओकर दाई ह ना खेलाए नहीं, बड़े जान टच मोबाइल ला मड़ा के कथे, "ले बेटा, टच कर।" अब वो लइका टच करत हे, अउ टच करत करत नहीं, वो लइका एक हफ्ता बाद यूट्यूब में मोटू पतलू लगा डरथे। ओकर दाई खुश हो गे, पड़ोसी ल बता, "दीदी, हमर घर के गुड्डू एक नंबर, कइसे करथे वो? वाह, वो तो यूट्यूब में मोटू पतलू लगा डरथे, जानो मानो ओकर गुड्डू वैज्ञानिक बनही।" 10वीं में ढंग से पास नहीं हो सकत हे, वैज्ञानिक बनही गा? काबर? मोबाइल कोचकत हे, तेकर सेती। हमर मन के जीवन देख, जतका मन बइठे हो, जेकर उमर 25 से ऊपर वाला हो, ते मन गौर करना, हमन नान नान रहन, अउ नान नान रहन त हमू मन के खेल रहय, मोबाइल के खेल नहीं रहय। ओ समय टेपरी मोबाइल त सियान मन धरे, हमन नहीं धरन। त नान नान रहन ना, भौंरा खेलन, बांटी खेलन, राम डंडा खेलन, डंडा पिटरंगा खेलन, यहाँ तक रेस टीप खेलन, तुमन खेले हो, फोटो जीत खेलन। अब बढ़िया बात ये, जब फोटो जीत खेलन नी, तब फोटो जीत खेलत रहन ना, त हमर जमाना में अइसे रहय, जेकर कर अब्बड़ अकन फोटो रहय ना, वो हमर जमाना के बड़े आदमी हे। हमर जमाना के, जेकर कर अब्बड़ अकन फोटो, ते हमर जमाना के बड़े आदमी, जेकर कर अतकी अकन फोटो, ते गरीब आदमी, अउ जेकर कर एको कन नइ हे ना, ते अब्बड़ अकन वाले के पाछू पाछू दिन भर किंजरन, एकाध कन दे दिही का, अइसने रहय। नान नान रहन छेरछेरा मांगे ल जान, अउ बड़ा जोरदार। कइसे? छेरी के छेरा, छेर बर अखनीन छेर छेरा, माय कोठी के दान ला हेर हेरा, अरन बरन कोदो धरन, जब देबे तब बेटा रन छेर छेरा। अच्छा, मांगे ल जान चार झन, दाई मन हमन ला झोरा धरा के भेज रहय, अउ चुंगड़ी के झोरा, ओ समय चुंगड़ी के झोरा, अउ झोरा धर के जान ना, त महटी में रहते न, त सियनहिन डोकरी निकल जाते, फिर नचवाय हमन ला कस के। त नचवाय के बाद अंदर ले जाके टुकनी में धान धर के लाय, अउ अइसे लगे जानवर पूरा टुकनी भर के धरा दी। झोरा ल खोलो बेटा, कहय, खोलन, अउ जब खोलन नी, त पोकलेन चढ़ाय बर वइसे हाथ ला खुसेरे, अइसे लगे पूरा दिहीच रे कहिके। अउ जब करतिस नी, ते मुठा ल बांधती, ते एको कनी रहा पर मुठा में। ले बेटा, झोरा ल खोलो, खोलन, खोलन ताने हाथ ला खुसेरे, धान ला छोड़े, झोरा ल देखन जेंव तेंव। त हमू मन दिमाग वाले रहन। निकले असन करन, डोकरी तुरंत ओ चरिहा ला परछी म रख के बियारा म खुसरे नी, तुरंत वापस जान, ओकर परछी म खुसरन, टुकना ल देखन, फट ले ढारन, तुरंत खसक जान। कतका दिमाग इसलिए बता, हे नी? अब नहीं हे। काबर? अब के न सियान मन कर वतका गुण, न लइका मन कर वतका गुण। परिवर्तन हे, कलयुग अतका बदलत हे। पहिली के सियान मन ह कतका जोरदार भजन गाय हे, रामधुनी भजे पहिली, अउ रामधुनी भजन के बड़ा जोरदार गीत हे नी गा। रामधुनी भजे अउ देवता ल बीच में रखे रहय। सावन में जहाँ गणेश मारथे, उस समय में तीजा के बेरा से गोल भांवर घूमे, 10 झन मन से घूमे अउ ढोलक वोलक धर रहय, झांझ में धर रहय अउ थापड़ी बजा बजा के गाना गाय। कइसे? फोकट में भजले सीताराम, ये रामधुन कर जाय। सीताराम भाई सीताराम, गाय नी गा? फोकट में भजले सीताराम, सीताराम भाई सीताराम, मखन ला खाय बर खाय कन्हैया, मटकी ला काबर फोरे, अइसे गाना चल। त बड़ा मजेदार बात बता तुमन ला। कोरोना के समय में का होइस, हमर गांव 35 साल होगे रामधुनी होथे ते ह। त कोरोना समय में का होइस कि कोरोना समय में ना घर से निकलना मुश्किल, बाहर के आदमी गांव बुलाना मुश्किल, सगा सोदर आना सब बंद रहिसे। त कोरोना के निकलते निकलते समय में रामधुनी ल कथे, अब देख छोड़ो मत, अइसने एक साल के झन करो, एक काम करो, गांव भर के मन पहले टोली बढ़न ना, वइसने टोली बढ़ जाव, अउ टोली बढ़े के बाद सब झन मन घूम घूम के भजबो, अउ रात भर भजना रहय, छोड़ना नहीं रहय ओला, जब तक अखंड रामायण चलत तब तक। त कइसे करें, 10-10 झन के टोली बनिस हमर गांव में, 10 के टोली जब बनिस ना, 16 ठन टीम बनिस, त 16 टीम में सांझ कन 4 बजे चालू करना रहय, अउ बिहान दिन के 12 बजे बंद करना हे। त तकलीफ ना शुरुआत वाले नहीं हे, पहला से लेके 7वां, 8वां, 10वां नंबर तक वाले नहीं हे। तकलीफ कोन ला हे? जे 13वां, 14वां नंबर में हे तेला। कइसे? काबर वो रात के 2 बजे पढ़ना हे ओला, सबके समय आधा घंटा। त सब मन अपन अपन समय पढ़िस, हमर नंबर हे 12वां नंबर में। हमन चालू करेन गा, 10 झन रहन, त मोला रामायण करथे कि सब झन जानथे, त मोला किथे गाना गाबे। एक झन कथे मैं ढोलक बजाहूं, वो बजैया घलो अनपढ़ ना, ज्यादा नहीं आय, हुला मुंह ज्यादा नहीं आय, अइसन सब गाना गा, त घूम घूम के गाना गायन गा। जब गात रहेन आधा घंटा के समय, अब चालू करेन। फोकट में भजले सीताराम, फोकट में भजले सीताराम, सीताराम भाई सीताराम, फोकट में भजले सीताराम, सीताराम भाई सीताराम, मखन ला खाय बर खाय कन्हैया, मटकी ला काबर फोरे हो, मखन ला खाय बर खाय कन्हैया, मटकी ला काबर फोरे हो। गात गात आधा घंटा होगे, आधा घंटा होगे त हमर बात के टोली लाना चाहिए ना, नहीं हे। अब गाना ल बंदे मत करहू कहे हे। गाते छन, गात गात 1 घंटा होगे, तब तो आतिस गा। अब गाना के तर्ज बदल गे, कइसे? अतिक जान ले गावत हँव राम, तुमन कहाँ हव हो राम, जल्दी जल्दी आओ ना राम, ढोलक वाले दिमाग खराब हे राम, नौ झन के नींद ह परत हे राम, किटकिटा डरे। सुबह 4 बज गे, आतिस नहीं गा, सब घिलर गे, बजो ना राम, बजो। आय ता नहीं आइस, हाथ ला जोड़ देना, आज के बाद इसने मत करो। तो मैं कटाल के रहा होगा, आवाज नहीं निकले। सब दिमाग खराब। तो ये सियान मन के पद्धति रहा है, अब नहीं जाने। आज के मन में का गाना चाहिए? मोंगरा मोंगरा गा राजा मोंगरा। आदमी देवता झुक जाए तुरंत। नहीं भाई? है। इसीलिए बदलते हुए संस्कृति को बनाने के लिए हम और आप सबको काम करना पड़ेगा। भगवान शंकर जी महाराज दुनिया के सामने संस्कार और संस्कृति बचाए बर राम कथा के रसास्वादन करे बर बैठे, अपन बर नहीं, दुनिया सुनाए बर। और जब पहुंचिस, त जन्म सुनिस, प्रकट सुनिस, अवतार अउ जोरदार। त अवतार काकर बर? बोले, विप्र धेनु सुर संत हित लीन मनुज अवतार। विप्र मतलब ब्राह्मण, धेनु मतलब गाय, सुर मतलब देवता और संत मतलब सज्जन। चारों झन के हित करे बर भगवान राम के अवतार। और जे अवतार होइस ना, ये अवतार के चलते चलते इही है, जेन खैंची सरासर श्रवण लगी छाड़ी सड़िक रीस रघुनायक सायक चले, मानो काल्पनिक रावण सल मार के घिल्ले। तेकर सेती जन्म, अवतार, प्रकट तीनों सुनिस और सुने के बाद के घटना अउ आनंददायक है। सुनबो एक भजन के संग। बोल सियापति रामचंद्र की जय। आवा। अच्छा, आदरणीय श्री शंकर गुरु जी तुमड़ीबोड, आपके ओर से पूरा पूरा 100 रुपया प्रेम मया दुलार, बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। जम्मो दान देवइया मन ला धन्यवाद, साधुवाद। आवा, गांव के शीतला मैया माँ अंबिका भवानी जी के एक छोटे से भजन आप सबसे मैं आग्रह करूं, बिल्कुल मीठा मीठा ताली के संग सब सेवा करबो। बोल साचे दरबार की जय हो। भोला बंधन दाई, भोला बंदा हो, भोला बंदा हो मैया, भोला बंदा हो, भोला बंदा हो दाई, भोला बंदा हो। स्वर्ग देवी सरस्वती तोला बंदावो, अपर वाली दुर्गा दाई तोला बंदावो। स्वर्ग देवी सरस्वती तोला बंदावो, अपर वाली दुर्गा दाई तोला बंदावो। स्वर्ग देवी सरस्वती तोला बंदावो, अपर वाली दुर्गा दाई तोला बंदावो। स्वर्ग देवी सरस्वती तोला बंदावो, अपर वाली दुर्गा दाई तोला बंदावो। रतनपुर के महामाई तोला बंदावो, डोंगरगढ़ के बमलाई तोला बंदावो। रतनपुर के महामाई तोला बंदावो, डोंगरगढ़ के बमलाई तोला बंदावो। तोला बंदावो दाई तोला बंदावो, तोला बंदावो मैया तोला बंदावो। तोला बंदावो दाई तोला बंदावो, रायपुर के बूढ़ी माई तोला बंदावो। तोला बंदावो। संबलपुर के समलाई तोला बंदावों, कोरबा के सर्वमंगला दाई तोला बंदावों। संबलपुर के समलाई तोला बंदावों, कोरबा के सर्वमंगला दाई तोला बंदावों। संबलपुर के समलाई तोला बंदावों, कोरबा के सर्वमंगला दाई तोला बंदावों। संबलपुर के समलाई तोला बंदावों, कोरबा के सर्वमंगला दाई तोला बंदावों। जबलपुर के चंद्रसेनी तोला बंदावों, रायगढ़ के बूढ़ी माई तोला बंदावों। जबलपुर के चंद्रसेनी तोला बंदावों, रायगढ़ के बूढ़ी माई तोला बंदावों। तोला बंदावों दाई तोला बंदावों, तोला बंदावों मैया तोला बंदावों। तोला बंदावों दाई तोला बंदावों, रायपुर के बूढ़ी माई तोला बंदावों। तोला बंदावों दाई तोला बंदावों, रायपुर के बूढ़ी माई तोला बंदावों। तोला बंदावों दाई तोला बंदावों, तोला बंदावों मैया तोला बंदावों। तोला बंदावों दाई तोला बंदावों, तोला बंदावों मैया तोला बंदावों। तोला बंदावों दाई तोला बंदावों, तोला बंदावों शीतला तोला बंदावों। तोला बंदावों दाई तोला बंदावों, रायपुर के बूढ़ी माई तोला बंदावों। तोला बंदावों दाई तोला बंदावों, श्री गणपति सरस्वती तोला बंदावों। तोला बंदावों दाई तोला बंदावों, खप्पर वाली दुर्गा दाई तोला बंदावों। रायपुर वाली बूढ़ी माई तोला बंदावों, रायगढ़ के बूढ़ी माई तोला बंदावों। रतनपुर के महामाई तोला बंदावों, डोंगरगढ़ के बमलाई तोला बंदावों। संबलपुर के समलाई तोला बंदावों। तोला बंदावों दाई, तोला बंदावों, तोला बंदावों मैया, तोला बंदावों, तोला बंदावों शीतला, तोला बंदावों। बोल डोंगरगढ़ दाई की जय हो। बोल गढ़ माता की जय हो। बोल पताल भुइयां मैया की जय हो। बोल बाबा शीतला दाई की जय हो। आनंद हे वो कथा में, जेन कथा के संग आदि शक्ति माता सती भई बैठे हे, लेकिन एक चीज हे, शंकर कस देवता अगर समझ के तो ओकर पत्नी घलो तर्जन समझना चाहिए, लेकिन नहीं। काबर? माता सती के ध्यान अलग हे। अच्छा, ध्यान अलग हे तो अलग हे। अतका कन कथा सुने के बाद भगवान शंकर जब माता सती के दशा देखिस ना, एके बात किहिस कि कहत सुनत रघुपति गुण गाथा, कछु दिन तहाँ रहे गिरिनाथा। मुनि संग विदा मांग त्रिपुरारी, चले भवन संग दक्ष कुमारी। कहत सुनत रघुपति गुण गाथा, कछु दिन तहाँ रहे गिरिनाथा। मुनि संग विदा मांग त्रिपुरारी, चले भवन संग दक्ष कुमारी। ए प्रसंग के चौपाई के ना रस देखना बड़ा जोरदार, बहुत अकन घुमा के किसे करा। कइसे? कथा सुने बर आइस, त कोन आइस? संग सती जग जननी भवानी। अउ कथा सुन के वापस गिस त शंकर भगवान संग कोन जात हे? बोले भगवान शंकर संग चले भवन संग दक्ष कुमारी। अच्छा सोचो, कथा सुने बर आइस त शंकर भगवान के पत्नी बन के आइस, कथा सुन के वापस गिस त दक्ष के बेटी किहिस, त शंकर भगवान के पत्नी अउ दक्ष के बेटी में कतका फरक हे ले बता। अब एक चीज सोचनी हे, दक्ष कुमारी लिखे हे, जइसे कोनो बेटी कुमारी हे, ओकर बिहाव हो जाए, त बिहाव होए के बाद ओला हमन नारी कथन, कथन नहीं का? कथन। अच्छा, वो नारी ला दोबारा कुमारी कहि सकथन का? नहीं। लेकिन इहाँ उल्टा हो गे, पहले शंकर भगवान के पत्नी, मतलब शंकर के नारी कथा सुने गे हे कि, अउ जब वापस आइस, त दक्ष के कुंवारी, दक्ष के बेटी वापस आय कथे, तब तक तो नारी जिनिस का कुंवारी नहीं हो रहिस हे। पर कुंवारी लिखे का कारण? तब बताइस कुंवारी काबर, जइसे तुमन अपन तर्क लगा के बताओ, ये कुंवारी कोन ला कथे? जेकर शादी नहीं हो रहय तेला। अच्छा ठीक है, जेकर शादी नहीं हो तेला कथे। अच्छा, जेकर बिहाव हो गे तेला का कथे? रहा, ये दे कहीं कहा था, कहीं कहे का? हवा निकली तो बोले, बोले का के? नारी कथे, एक नंबर। अउ जेकर लोग लइका आगे तेला महतारी। कुंवारी, नारी अउ महतारी तीन परिचय होथे। सती मैया बर कुंवारी लिखे त एक ठन कारण हे कथे कुंवारी लिखे के। का कारण? त बाप के संस्कार अउ बेटी के संस्कार दोनों एके बरोबर, एक ठन बर अंतर हे। काय अंतर? अच्छा, संस्कार दोनों एके बरोबर कइसे जानथव? जब राजा दक्ष ला प्रजापति बनाए गे, तब ब्रह्मा के सभा में राजा दक्ष बर सिंहासन के व्यवस्था अउ सब राजा, नाग, किन्नर, प्रजा सब खड़े होके राजा दक्ष के पांव परिस, फूल छींटिस, अभिवादन करिस, सब करिस, मान सम्मान सब करिस। एक घटना घटे ओ जगह में, घटना ये, शंकर भगवान बैठे रहिस लेकिन नहीं उठिस कथे। काबर? ओकर आंखी मुंदाय रहिस हे, राम नाम में लीन रहिस हे, अउ जब बैठे रहिस कथे आंखी मुंदाय रहिस हे ना, त राजा दक्ष कुर्सी में बैठे बैठे सोचे गा, सब पांव परथे, मोर दमांद भर मोर पांव नहीं परे। मतलब एक चीज तो हे, शायद मोर दमांद ला ओकर ससुर के अतका बड़े पद पाना शोभा नहीं लगिस, या ओला हो सकथे कहीं लालच टाइप के लगत होही, त ये मोर पांव नहीं परत हे, खाली ये टेंशन में हे। सब पांव परिस, मोर दमांद काबर पांव नहीं परिस। अब माता सती ये टेंशन में हे कि वो टीकाकार मोर पति पांव काबर परिस। उसने ताय का, राजा दक्ष टेंशन ये कि मोर दमांद मोर पांव नहीं परिस, माता सती टेंशन ये कि वो टीकाकार मोर पति पांव काबर परिस। मतलब खाली पांव परे के झगड़ा हे, अउ कुछ नहीं हे। बाप के टेंशन पांव पर नहीं परिस तेकर सेती, एकर टेंशन पांव काबर परिस तेकर सेती। त मैं तुमन ला पूछथंव, पांव परना चाहिए कि नहीं परना चाहिए? आवाज ला खोले ना, चेक करो। परना चाहिए तो नहीं परना चाहिए? परना चाहिए। त कइसे करके परना चाहिए? वो परई मन आगे हे गा। पहिली के मन जोरदार पांव परे। खाली हमन छट्ठी में गे रहे। हाँ, कौन गाँव हे? देवरी कर गे रहे, अछोली, हाँ, लोहारा करे, जबलपुर लोहारा करे, अछोली। नहीं, वइसा नहीं, मैं कहा था तो समझ नहीं। काली होइस का हे, हमन अछोली गे रहेन, सगा मन हा मुड़िया ल गे रहिस हे, वो सूर्य गांव मुड़िया ले। कोन हे काय तेला नहीं जानों, 30-35 साल के झन दीदी हरे, पर सरोकात रहे, माटी में झन सेनहिन दे खड़े रहे, अउ धुरिहा ल देख के कहाथे, "अई मौसी तो हुआ हस, वो तो तोला दिखत नहीं हुआ हे ते।" त वो पांव परत रहे ना, ए पौरी ल छोड़ के माड़ी पांव परत रहे। पहिली के मन पांव परे जोरदार, मुड़ी ल ढांके, दोनों हाथ में पांव परत होके पांव परे, अउ घर वाले मन खुशी रहो कहाय। आज के मन पांव परथे, ते माड़ी पांव परथे। मैं कभू कभू सोचथंव, आने वाला समय अइसना झन हो कि मनखे मन ला पांव परे जगह नहीं दिखही ना, तो हो सकथे मुड़ी मुड़ी टेकाय चालू मत कर दे। नहीं नंदात हे, नंदात हे का? तो ये संस्कार नंदा गे नहीं बता। तो ये सती मैया खाली पांव परे के झगड़ा। और जब अतका करो तो शंकर भगवान टेंशन में, अब इसको कोई मतलब नहीं सुनाने से, घर निकलो, कोई मतलब बिदा बिदा मांगो। और जब बिदा मांगिस ना तो बिदा जोरदार मांगे, कइसे? मुनि संग बिदा मांग त्रिपुरारी, मुनि संग बिदा मांग त्रिपुरारी। अब बहुत मजा आई आप लेकर। बिदा कइसे मांगे जाथे? त तीन प्रकार के बिदा मांगे जाथे। एक ठन बिदा दिए जाथे, एक ठन बिदा लिए जाथे, एक ठन बिदा में रोए जाथे। त रोए वाले बिदा में बेटी बिदा, रोए वाले बिदा में बेटी बिदा। तुमन हा बेटी बिदा में रोथो धुन नी रो? रोथो? तहूँ रोथस? ए रेती राखत तेला कहा। तहूँ रोथस? बने कर। अउ पाछू वाले मन घलो रोथो? बने करथो। अच्छा, कइसे रोथो ले बताओ? अइसने हाँस के रोथो? त एक नंबर रोथो फेर। हमर गाँव में तुँहर ले खतरनाक रोथे। हमर गाँव में नहीं, रोथे घलो, गाथे घलो, अउ बोलथे घलो, तीनों काम एक संघरा करथे। तेल में कब जाना जानथस? हमर पाछू घर वाले नहीं, एक झन सियनहिन रिहिस गा, वो 90 साल के उमर के बाद में ओकर तबियत खराब होइस। अब बहुत मजेदार घटना सुनहू। तबियत खराब होइस ना, त तुरंत जइसने खटिया में गिस दाई ह, तहन घर वाले मन पान प्रसाद खवइस हे, अबक तबक मर जाही कहिके। जइसने पान प्रसाद खवइस, डोकरी मरिस नहीं, बिहान दिन ठंडा ले खड़े हो गे। 5 साल तक के पांच बार पान प्रसाद, अउ पांच बार डोकरी नहीं मरिस, पांच बार ले, छठवैया साल खवाबे नहीं करिस, डोकरी चुक ले मर गे। त ओकर बहू सोचथे गा, ये 5 साल दवात रहिस, ओकर से अच्छा नीच खवा देती, मर जाती। कहाँ खवा खवा के जिया हन कहिके। त ओकर बहू न रोय जादा नहीं हो। त कब रोय जानथस? वो जब खतम होइस डोकरी ना, त ओकर लाश ला सांझ कन तो नहीं लेगिस, सुबह कन लेगना, अइसे शाम खतम होइस तब, त कइसे करे जाय? त सुबह कन ओकर लाश ला लेगना कहिके सब मन, सब सगा मन आइन कथे। अब सगा मन ते घटना ये घटिस कि कपड़ा ओढ़ाइस हे, सियनहिन दाई का सब झन रोवत रहय, त ओकर बहू के एक ठन टेक्निक रहय। ओकर बहू ह ना, सगा मन आय नहीं त जोर से रोय, बम फाड़। सगा मन जाय ना त ओकर रोवई में कंट्रोल हो जाय, कम रोय। त मैं कपड़ा ओढ़ाएंव, पाँव परेंव, टिकली लगाएंव, निकलत रहेंव। जइसने निकलत रहेंव, दरवाजा कर खड़े रहेंव, जइसने दरवाजा कर पहुंचे रहेंव, ओकर रोवई ल देखेंव ना, मैं कठल के हाँस धरेंव। वइसे मरनी घर में नहीं हाँसना चाहिए, लेकिन मैं हाँस धरेंव। त वो नहीं, रोए घलो, बोले घलो अउ गाए घलो, तीनों काम एक संघरा करे। अब कइसे करे, मैं तुमन ला अपन समझ के बतात हूँ, अइसे काकरो का नहीं बताऊँ मैं। फेर सीख गे हूँ, कल देख देख के गा। त वो नहीं, धुंकत धुंकत रोए, अउ जबरदस्त रोए, रोए, गवई, बोले, तीनों चले ओकर। कइसे? ते चल दे सियानी, अब हमन कइसे करबो? त रेंग देव जा। नहीं का? अब अतका में, ते चल दे सियानी। अउ गोलू, एती आ, मौसी आहे रे। जब बताबे डोकरी खतम होगे कहिके, फोन लगाबे जा। एला टेंशन हे ला। लगे ही नहीं, पहिली परत हे का? चलथे, ते चल दे सियानी। अब हमार घर के पोछा ल कोन लगाही हो? अउ खाना बनाए बर नहीं, एती आ, यादव ल बलाबे। मोर नाम लेबे, बने बनाथे भैया। ओकरे मिठाथे, दूसरा के नहीं मिठाय जा। ए चलथे, ते चल दे सियानी। अब हमर लइका मन ला कोन खिलाही हो? अउ खाना बनही नहीं, टमाटर चटनी बनाय ल कबे, सस्ता हे, 10 रुपए किलो। उही खाथे सगा मन जा। चलथे, अउ आखिरी अउ खतरनाक, ते चल दे सियानी। अब हमन कहींच नहीं कर सकन, त काच कर डरबे ले बता। नहीं का? अब चल दे, ते चल दे, ओकर आखिरी कहू, ते चल दे सियानी। अउ खाना बनही नहीं, टमाटर चटनी फ्रिज में रखवाबे, रोहूं तन खाहूं। त ए रोवइया हे, ए चोचला करइया हे। अइसने तो होथे का? ओ बेटी बिदा वाले मन तो खतरनाक हो, कुकरा बासे असन चलथे। 5 बजे का, 5 बजे बिल्कुल कुकरा बासे असन मौर सौंपी तनिया चालू। तोर बाप फराक ले रहे हो बेटी। डोकरी मन के? अब वो पड़ोसी झकना का कर जाथे, उठो रे बाबा। अब टाइम टेबल बांट गे सीखी। तुरंत उठथे। त ये बिदा ना, ये बेटी बिदा जो होथे ना, त रोए वाले में होथे। चाहे मनखे के मरनी बिदा कहन, त ये रोए वाले बिदा। अच्छा, एक ठन बिदा दिए जाथे। दिए वाले बिदा कहाँ? छट्ठी वाले घर में। कइसे? त तुमन हा छट्ठी में लुगरा धर के जाथो? सब झन, तुमन जाथो? अउ सगा मन घलो आहो? आहो। अच्छा, एक बात बताओ, तुमन लुगरा धर के जाथो जरूर, आथो तभो लुगरा धर के आथो। जाथे लुगरा धर के, आथो मन लुगरा धर के, त तुमन करथो का? देथो त लेगथो। मैं बतात हूँ, ये बिचारी मन बेटी ल धराथे, बेटी ल धराथे, बाजू मारथे बोरी, बोरी होगे पैक, अउ जइसने पैक होइस, लइका के दादी सूट ले धर के भीतरी कुरिया में लेगथे, अउ अंदर में जाए के बाद अल्टी पल्टी, रमसीला के मंटोरा, मंटोरा के रमसीला, जना भीतरी में का होथे तेला। फेर काकरो बर कहीं रहय, लइका के नानी बर एक नंबर लुगरा, चम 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 झिल्ली में पैक, अउ ये कोती ल देख, एती ल देखो, झिल्ली के निकाली हो, कहाँ हे मोर समधी? बजे 6 में बइठे, त दिहित बड़ा खतरनाक। कइसे? देखू, एती आ जी। हट ले आ। एक धारा समधिन के ओकर कंधा में डारही, त ओकर समधिन वाला दिमाग वाला हे। ले रहन नहीं देस वो। वो कहीं तो आखिरी में देख लेबे नहीं ते। हाँ? ले रहन नहीं देस वो। अई धर ना, अई रख ना, अई धर ना, अई रख ना। त लुगरा टेंशन में हे, मोर धरही त लेगही कहिके। ये टेंशन में हे जी, अउ का हे? अई धर ना, अई रख ना। त रखइया ल मालूम हे, मैं कतको मना करों, पर ये मोरेच हे। वो जानथे, दू चार घा बोले म का जाथे, बोल ले, अई धर ना, अई रख ना, लास्ट म रखी डरथे, देखत हस वो समधी न जिसनी दे डरथे तेला, अउ धरे के बाद नहीं, 2 मिनट बाद झोरा के भीतरी म चपका गे, तो नहीं दिखे कहाँ हे ते ह। त कब दिखथे? वो घर वापस जाही ना, तो सुबह कन चाय पिए के बेरा में से लुगरा ल निकालही, अउ निकाले के बाद से निमार निमार के देखथे। देखत हस वो, अउ हल्का वाले ल देखथे। त तोला 4 किलो के ल दिही अउ अतरी म पाय मान गा। अउ सरी खर्चा कोन करथे? लइका के नाना। बस लगाथे कोन? लइका के नाना। डीआई लगाथे कोन? लइका के नाना। लुगरा झोंकथे कोन? लइका के नानी। त लइका के नाना बर घलो जींस नहीं देना चाहिए नहीं। नी दे, जुच्छा छोड़ देथे बिचारा मन ला। पर एक ठन कटु सत्य बात हे, छट्ठी काकरो घर अउ काकरो गांव रहय, एक बात कटु सत्य हे, लइका के नानी मन 100 रुपया के लुगरा म खुश हे, लइका के नानी मन 100 रुपया के लुगरा म खुश हे, अउ लइका के नाना मन 90 म खुश हे। हे नहीं ना? लइका के नानी मन 100 रुपया के लुगरा म खुश हे, अउ लइका के नाना मन 90 म खुश हे। वो 90 वाले सिरप ला पियत के देरी हे, अउ रामायण वाले मन के सोहर गावत के देरी हे। गुड्डी के मौसी आहे, ओकर मौसी नइ आहे, ओकर नाना झटका आहे। अइसे ही। वाह रे मिर्गी। आज अइसे झटका मारथे, अइसे जन मन वो कहीं झटका मारथे, अइसे कहीं होथे, इहाँ नहीं भाई, होथे इहाँ का होथे, सब जगह नहीं होय। त ये जो लुगरा दे वाले बिदा ना, त दे वाले बिदा। अउ तीसरा बिदा बड़ा जोरदार, प्रेम के बिदा। अब प्रेम के बिदा होथे कहाँ? सगा गे हस, घर जात हस, हाथ ला जोड़ ले, दीदी, तुम्हर घर आ रहे हन, जोरदार खाएन पियन, खुश हो गेन वो, बड़ा अमृत बरोबर भात साग रहिस भाई, तुम्हर घर आयन, मान गौन बने बने लगिस, हमरो घर आबे, हमन सेवा जतन करबो, दया मया रखे, अतकी कहि के निकल जाय, तेला कथे प्रेम के बिदा। अउ ये बिदा ल मांगिस भगवान शंकर, अउ प्रेम के बिदा मांगिस, हाथ जोड़ के कथे, महाराज, ते जतका कन टीका केहे, मोर हिरदय के अंतस में आके बइठ गे, बस एक ठन कमी पड़ गे, मोर पत्नी अइस, लेकिन मोर पत्नी मोर देवता ल पहचाने से इनकार करत हे। बिदा देबे महाराज, घर कोती जात हन, कभू अउ जरूरत पड़े तोर दुआरी में अउ आबो। अतका कहिके भगवान शंकर घर ले निकलिन। अउ जब बिदा मांग के निकलिन ना, एक प्रश्न माता सती के, अउ प्रश्न बड़ा जोरदार। काय प्रश्न? प्रश्न के भाव देखना कि तैं राम दशरथ के बेटा, कि तैं राम जो घट पे बैठा, कि तैं राम जो जगत पसारा, अउ कि तैं राम जो जग से न्यारा। ये कदे राम? जे राम ला ते सुने बर गेस, राम के नाम रटत हस, ये राम कोन हे? भगवान शंकर कथे, राम वो है जिस राम के दर्शन मात्र से मानव अपने आप में स्वर्ग की अनुभूति करता है। राम वो है जिसके नाम से इंसान भवसागर से तरता है। जासु नाम सुमरत एक बारा, उतरही नर भव सिंधु अपारा। एक घांव के नाम ले ले, तब प्रश्न ठन उठथे। हर टीकाकार मन किहिस कि एक नाम राम के ले ले मनखे तर जही, त कइसे टाइप के नाम लिए जाए? हमन तो रामेच कहाथन का, मतलब तर गे, लेकिन नहीं हे कथे। त कदे राम? तब बताइस, जनम जनम मुनि जतन कराही, अंत राम मुख आवत नाही। मरती पहारों में या मरते समय जेकर मुहूं राम निकल गे नहीं, तिही तरथे, बाकी कोई नहीं तरे। अउ मरती समय में काकर मुहूं राम नहीं निकले, निकलथे? नहीं निकले। अउ जे लगथे निकलथे, त लो मरे लगही त जानबे, हे नहीं गा? अउ मरे कोई नहीं, मरही सब झन, फेर मरना कोई नहीं चाहे, होथे नहीं? मगर डोकी दाई हा, हमर सास बहू मतलब मोर माँ सन बने जमे, कभू कभू ना अपन बीच के आदमी हा बने बने एक घांव झगड़ा कर देथे, एक घांव बोल देथे ना, त दिल में लग जाथे। त हमर दाई अउ हमर माँ अब्बड़ बड़ जोरदार रिश्ता बने दोनों झन के। त एक आध घांव भड़क जाए, बने चिल्ला दे नहीं, त चिल्ला दे ना, त मैं जाके बइठों अउ रिसा जाए वो ह, कुरिया म खुसर जाए वो ह, त ना बड़ रोए गा, त रोए त मैं चुप करा जाऊं, काबर रोथस वो? त डोकरी कहे, मर जातेंव, जादा अच्छा रहतिस रे, अइसे कहे। मैं केहेंव, "नी मरस वो, काबर मरबे भाई, मत मर, टेंशन नहीं है, मरी जातेंव, जादा अच्छा रहतिस, दवा थे तेल," अइसे कहे। अब एक साल बाद ओकर तबियत खराब हो गे। जइसे तबियत खराब होइस, सर्दी खांसी आय, मोला मैं बइठों, कइसे लगत दाई? मर जाहूं का रे? देखो का, सर्दी खांसी लगे, बुखार हो जाए, तन ठंडा लगे, मर जाहूं का रे? त तें मरहूं कहस का वो? है नी? तो आदमी मरही, ये सत्य है, लेकिन मरना कोई नहीं चाहे। अब मरइया बर समय नहीं है, है नी का? रस्ता में रेंगत रेंगत हपट के मर जाबे, गोठियात गोठियात मर जाबे, कहूं कर झपाबे तेमे मर जाबे, माथा ह ठेंसाही तेमे मर जाबे। अउ जे नी मरना है ना, ते ट्रक के भीतरी में खुसर जाही, तिहां नी मरे। उसने छे। अउ जे लगथे प्रैक्टिकल करना, ते मन ट्रक व्रक में खुसर के देख लो, फेर ओकर ले पहले बीमा वीमा करवा लो मोर दाई हो। तुम मरो त मरो, कम से कम पड़ोसी मन बने बना बचा कर रखो, है नी का? है, ये सत्य है। और इसी सत्य के चलते भगवान शंकर ने कहा, राम कौन है? बोले, एक राम अवधेश कुमारा, तिनकर चरित विदित संसारा, नारी विरह दुख ले हुआ पारा, और भयउ रोष सुरन रावण मारा। राम तो वो है जो अयोध्या की धरती में एक शब्द में अवतार ले लेते हैं। राम वो है जो पत्नी के जाने के बाद रोना चालू कर देते हैं। राम वो है जो पत्नी को पाने के लिए समुद्र में सेतु बना देते हैं। राम वो है जो राम आखिरी में रावण को भी मारने के लिए बिना कोई शस्त्र के, बिना कोई रथ के, खुला पांव घलो जाके रावण दहाड़ दे, राम वो है। अब सोच, अच्छा, एक कथा में एक बहुत बढ़िया बात आप लोग बता दूं, शायद नहीं सुने हो। ये शंकर भगवान जो देवता हे ना, मीडिएटर हे। मीडिएटर मतलब ये ना सबके मध्यस्थता करइया हे। कइसे? शंकर भगवान के पूजा राम भगवान घलो करथे, रावण घलो करथे। रावण भले राक्षस रहिस होही, अलग बात हे, लेकिन रावण भी अगर किसी की पूजा करता था, भगवान शंकर के, राम भी काकरो पूजा करे, शंकर भगवान के। मतलब एक चीज हे कि राम अउ रावण दोनों झन शंकर भगवान के पूजा करे। नहीं, बइठन दे ना, ओमन ल बइठन, लेकिन चुपचाप रहो, गोठियाहू भर मत। काबर खाना परोसत परोसत इतना दमे हो तुमन ह। बइठो, चलो। अउ कोई बचे तो चिल्ला ले रहा। एक बार बस सुनना भर हे यार, ठीक हे? चलो। मतलब राम अउ रावण दोनों शंकर के पूजा करे। लेकिन एक बात बता दंव प्यारे, आप ला शायद मालूम नहीं होही, जब रामेश्वरम के स्थापना होइस, रामेश्वरम के स्थापना जब तमिलनाडु में समुद्र के तीर में होइस, तो उस समुद्र के तीर में शिवलिंग के निर्माण ला करे गिस। काबर? रावण के लंका ला जीते बर अउ रावण ला मारे बर, हे नी? अब एक ठन सोचना, शिवलिंग ला बनाइस, लेकिन बनाए के बाद एकर प्राण प्रतिष्ठा करे बर कोनो महाराजे नहीं मिलिस, कोनो पुरोहित नहीं मिलिस, तब कइसे करे जाए? जामवंत ला बोले, सियान जामवंत, एक बात बता भाई, अतका बड़ शंकर भगवान के शिवलिंग ला बना हो, अतका सुंदर, अतका रम्य जगह हे, अतका मनोरम जगह हे कि जहां समुद्र के तीर में पानी के लहरा में भगवान शंकर के शिवलिंग ह नहात रही, त ये शिवलिंग ला बना डरे हो, अउ रावण के लंका म जीतना हे, रावण ला मारना हे, त कोनो बने असन महाराज होही त जोंक के बता। जामवंत कथे, पूरा अतराब भर में घूमे में अइसन महाराज नहीं मिले, जे महाराज ह शैव भी हो अउ वैष्णव भी हो, जो शिव को भी मानता हो और विष्णु को भी मानता हो। त कोई तो होही तोर बुद्धि में, एक झन हे किहिस। कोन? लंकापति रावण। त भगवान राम कथे, शिवलिंग ला बनायो काबर? लंका ला जीते बर। शिवलिंग बनायो काबर? रावण ला मारे बर। त का रावण ह पूजा करे बर आही जी? अपने आप ला मरवाए बर नहीं आए। जामवंत कथे, आप गलत सोचत हो। रावण आही, रावण अतका गंदा भी नहीं हे कि रावण कइसनो रहय, पर अपन पूजा पाठ के मामला में एक नंबर हे। अगर कोई भी जजमान, चाहे गरीब रहय, चाहे अमीर रहय, एक बार न्योता भेज दे नी, तो एक बार में रावण दौड़त आथे, कभी मना नहीं करे, सब ला छोड़ दिही, पूजा पाठ करे नहीं छोड़े कथे। त भगवान राम कथे, एक काम कर, वो संकेत दे, चिट्ठी लिख, जो करना हे कर, जइसन भी बताओ रावण ला, ठीक हे, बताया जाए। चिट्ठी लिखिस अउ चिट्ठी में लिखिस, मैं राम, दशरथ का ज्येष्ठ पुत्र, लंका पर विजय पाने के, देखो रावण पढ़ रहा है उस चिट्ठी को, सामने चिट्ठी हे, ओकर मंत्री पढ़त हे, रावण सुनत हे। मैं राम, दशरथ का ज्येष्ठ पुत्र, सीता के हरण होने के बाद रावण जो चोरी करके लेकर के गया है, रावण की लंका पर विजय पाने के लिए और रावण को मारने के लिए मैंने भगवान शंकर के शिवलिंग की स्थापना की है। क्या रावण इस प्राण प्रतिष्ठा को करने के लिए मेरा पुरोहित बनने को तैयार है? रावण के जवाब हे, ठीक है, मैं बनूंगा। नहीं, नहीं किहिस, बनहूं, लेकिन एक शर्त हे कथे। काय शर्त? शर्त ये, मोर जजमान करा सारा सामान अवेलेबल होना चाहिए। त का सामान? स्वाहा, स्वधा, दक्षिणा, अउ एकर बाद चौथा चीज, एक चीज अउ का, जब कोनो प्राण प्रतिष्ठा करबे ना, त पुरुष ह अकेला नहीं कर सके, ओकर बर ओकर पत्नी होना जरूरी हे। त राम के पत्नी त रावण करा हे, तब कइसे करे जाए? नहीं हो सके प्राण प्रतिष्ठा किहिस। तब जामवंत करा चिट्ठी पहुंचिस, जामवंत पढ़िस, ऐसा बात नहीं हो सकता। त जामवंत कथे, हमने सुना है कि रावण वो पुरोहित है जो अपने जजमान के घर एक सामान भी अगर कम पड़ जाए तो रावण अपने घर से व्यवस्था करके लाता है। कैसे लाता है वो रावण जाने, पर लाता, हमने सुना है। रावण कथे, अच्छा फंसाय रे बाबा हो तुमन किहिस हो। अच्छा फंसा, अब कैसे करे जाए? तो सीता कहाँ है? अशोक वाटिका में। रावण कहता, ठीक है, पूजा करने आऊंगा, फलाना मुहूर्त, इस दिन मैं आऊंगा, पूजा करने का समय ऐसा रहेगा, आप बिल्कुल व्यवस्था बना के रखना। ठीक है। अब समस्या है कि सीता मैया नहीं है, तब कैसे करा जाए? रावण ह अपन सामान ला खुद ले गे, त काय करिस? राम के प्राण प्रतिष्ठा पूरा हो जाए कहिके राम के पत्नी सीता बरोबर दिखने वाला छइहां बनाइस। रावण मायावी इसने नोहे, छइहां बनाइस। अब पुष्पक विमान में जब रावण आइस कथे नहीं, उतरिस धरती में, सब बेंदरा मन भाग गे, रावण आहे कहिके। सब भागिस, परमात्मा राम बइठे हे, जामवंत, सुग्रीव, अउ ओकर सामने नल अउ नील बजरंग बली, अब तीन झन खड़े हे। अब बढ़िया बात ये, रावण आइस कथे व्यवस्था हो गे, पूरा व्यवस्था। राम रावण नहीं गोठियाय ना, ठीक जान ले। आइस, बइठिस, एक बार राम, तोर पत्नी हावे नहीं गा कथे। कोन ला? राम ला। तोर पत्नी हावे नहीं गा कथे। बोले, हाव हावे। कहाँ हे? ते ला हस, ते कइसे जाने कथे। अब अतका बाण ला हस तेला कोई देखे ना देखे, पर मैं जानथंव मोर सीता के अनुभव, मैं जानथंव कि सीता कइसे अवेलेबल हे, कइसे कर पहुंचे हे। बोले बताइस कि जानि गौरी अनुकूल सियहि हरषहि जाहि कही, जिसके पास के आने से चंदन की खुशबू आ रही होगी, वो मेरी सीता है। जब इतना पहचान जानता हूँ, मुझे चंदन की खुशबू आ गई, मतलब मेरी सीता है। बइठारिस, कोनो नइ दिखिस, रावण भर जानथे, राम जानथे। अब परमात्मा राम सीता में बइठे, गठबंधन बांधिस, पूजा पाठ चालू हो गे। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। पूजा संपन्न चलत हे, वइती चलत हे, फूल दूबी चढ़ाव, चढ़ाइस, फेर कथे, अउ पीला चावल फूल दूबी धरो, फेर पकड़िस सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। एकर 10 रुपया चढ़ाव, फेर चढ़ाइस, पइसा नइ हे तिहां चढ़ाथे मान के चल। अब महाराज मन काम चढ़ाव, कलश देवता में 10 रुपया, फेर अइसे तइसे करके 100 रुपया चढ़ाव, नवग्रह देवता में 100 रुपया, अब अइसे तइसे करके 501 रुपया चढ़ाव, अउ ते चढ़ाते रहा। रावण कथे जतका व्यवस्था तेन चढ़ा। पूजा संपन्न होइस। अब बड़ा जोरदार देखना, रावण कहिस पूजा कंप्लीट हो गे, लेकिन मोर जजमान हा का मोर दक्षिणा ले दे के लायक हे? भगवान राम कथे, ते मांग रावण, मोर पुरोहित बन के आहस, ते मांगबे अउ मैं नइ दूहूं, त दशरथ के बेटा राम नो। कथे, मांगहूं दे डरबे? बोले, हव। रावण जइसे दुश्मन सब ला मिले, रावण जइसे पापी सब ला मिले, अउ हर जीवन में रावण आ जाए। रावण कहिस, जानता हूं कि ये शिवलिंग की स्थापना लंका को जीतने के लिए, रावण को मारने के लिए हो रही है, लेकिन एक बात कहना चाहूंगा, अगर मेरा जजमान चाहे, यदि मेरा जजमान चाहे तो क्या मुझे दान के स्वरूप में मेरा जजमान कुछ दे सकता है? भगवान राम ने कहा, बोले, मांगो, मैं दूंगा। अउ जानथस रावण का मांगिस? रावण कहिस कि जे दिन रावण के अंतिम सांस चलत रहय, जे दिन रावण मरने वाला हो, तो मरे के पहिली मोर जजमान मोर गोड़ के तीर में खड़े होना चाहिए अउ मैं अपन जजमान ला देख के मरना चाहत हंव। भगवान राम कथे, वाह रावण, मांगेस भी तो का, तोर मरते समय मोर दर्शन। अउ इहीच करे बर रावण चाहतिस कि राम मोर लंका में आए। अउ निवेदन करहूं प्यारे, रावण जिस दिन अंतिम सांस गिन रहा था, अंतिम सांस जब चलत रहिसे, तो अंतिम सांस के चलत चलत ना राम ओकर चरण में खड़े रहिसे अउ लक्ष्मण ला बला कथे, लक्ष्मण, ओकर दिमाग, ओकर बुद्धि कर जा अउ ओकर से कोनो ज्ञान के चर्चा ले ले। सोच, रावण कर अइसे का रहिस होही, अगर रावण पापी रहिस होही, ठीक हे, मानथंव पापी रहिस होही, त राम ला जरूरत रहिस का लक्ष्मण ला भेजे के, ते जा ओकर दिमाग ले का? नइ भेजना रहिस, लेकिन भेजिस। काबर? रावण जैसा पुरोहित नहीं और राम जैसा जजमान नहीं। भगवान शंकर ने इन दोनों दुश्मनों को एक घाट पर बैठा दिया। समझ कर देखिए प्यारे, भगवान शंकर साधारण युग पुरुष नहीं, दुनिया को चलाने वाले हैं। बोले भूत भावन भोलेनाथ जी महाराज की जय। अइसन शंकर जी महाराज बताइस, सबका पान राम अउ रावण हे, लेकिन माता सती नइ समझे। अब कइसे ढंग नइ समझे, का नहीं, तेला ज्यादा नइ गोठियान, सोहर ओहर नाचबो। त आरती बना के रखबे। हाँ, चल। एक ठा भजन। अब का चीज? भजन हे? हाँ, सोहर चलिए ना। अउ एक निवेदन कर रहा हूँ, भजन गाहूँ, नइ ते आरती बनान में गा फट ले खपत जाऊ। ये गलत कहा। पहली चीज निवेदन हे मैया हो, एक चीज समझ लेना, छट्ठी वाले घर ला कइसे होना चाहिए ते सुनहू। अतिक दिन ले हमर रामायण सुनथन, कोनो नइ पता छट्ठी घर कइसे होय। रामायण में लिखे हे, मन संतोषे सबही के, जहाँ तहाँ दीन्हे आशीष। छट्ठी घर में दो तीन चीज होना चाहिए। अच्छा, पहली चीज ना, आज के छट्ठी घर नहीं, 50% भट्ठी घर बन गे हे, कटु सत्य हे। दूसरा चीज समझना, छट्ठी घर कइसे होना चाहिए? त छट्ठी घर में जब रामायण के कथा चालू हो, त लइका के दाई अउ लइका के ददा लइका ल धर के आगू में बइठ के कथा सुनना चाहिए। फेर सुनथे नहीं, तेकर सेती लइका मन बिगड़थे। बिगाड़ो, तुंहर लइका, मोला का करना हे। दूसरा चीज, सगा जाथो, त जतका कन सगा मन छट्ठी वाले घर आथो, त लइका ल पाय करो, अउ लइका ल पाय के बाद लइका ल आशीर्वाद दे करो। कोन कोन पाहो लइका ल, हाथ उठाओ तो। आज, आज, बस, त हाथ ल उठा। तहूँ पाहस, नहीं तो दिल से लगथे पाह त उठा। लइका ल मत उठाबे, हाथ ल उठा। तुमन पाहो, ते दू हाथ पाह, तइसे लगथे दू हाथ उठ डोकरी दाई के। अच्छा, एक बात बता रहा, जे जे मन लइका पाव, तेकर मन से निवेदन, काय आशीर्वाद देव लइका ला? हो गे? इही आ हो। कोई आशीर्वाद दे? कोई नहीं। छट्ठी घर में जा, लइका ल पा अउ आशीर्वाद दे। लेकिन आज के मन का करथे, तुरंत आथे, लइका ल पाथे, 50 धराथे, ओ ले मेरा बच्चा कहि त धरे सो खस किस। उसने ताय का? छट्ठी घर में जाना चाहिए, लइका ल पाना चाहिए, लइका ल पा के आशीर्वाद दे। पहिली के सियान मन जोरदार दे, पहिली के मन लइका ल पा देतिस नहीं, बड़ जोरदार तोर गुड्डी हो, एक नंबर सीता बरोबर फभत भाई, पार्वती कस बेटी, दूधे खाय, दूधे अँचोय। कतका जोरदार आशीर्वाद रहा। दूधे खाय, दूधे अँचोय, कोनो दुख मत आय, बने बने ससुरार, ससुरार के बात जनम के परे बेरम कहि दे रहा है। ससुरार जाय, राम कस पति मिले अउ दशरथ कौशल्या कस सास ससुर मिले, अतका जोरदार आशीर्वाद अभी के मन नहीं दे। काबर? वो एकर सेती कि घर वाले मन व्यस्त हे, सगा मन मस्त हे अउ रामायण वाले मन त्रस्त हे। हाँ, घर वाले मन व्यस्त हे, सगा मन मस्त हे, रामायण वाले मन त्रस्त हे। त कइसे वो बेचारा कोन आहे, कोन नइ आहे, कोन जात हे, कोन नइ जात हे, कोन खाय, कोन नइ खाय, कोन जात त कोन ला लुगरा मिले हे, कोन ला नइ मिले हे, खाली उही में व्यस्त हे। कोन संगवारी मन आधा मांगत हे, कोन ला देना नइ देना, वो टेंशन में हे अभी, तेकर सेती व्यस्त हे। सगा मन खाय पिए कस के, गांव घूमे ठस के, मस्त हे। अउ रामायण वाले मन आखिरी में गुड्डू के मौसी वाले गाना लगा के फरमाइश ला पूरा करे म त्रस्त हे। ओकर फरमाइश के ना आधा घंटा तक के सोहर नचवा भर दे, आधा घंटा सोहर नचवा दे, ओकर फरमाइश के एक गाना भर ला मत गा। भगवान कसम रामायण वाले मन के धनिया बो देथे। हाँ जी, कटु सत्य हे, चाहे बुरा लगे त लगे। तोर पइसा ल नी देन, तोल खाय ल नी देन, एमन ला भगाव रे, त रामायण मत कराव रे, मत कराव मोर बाप। अगर अतका कन आधा घंटा नाचे के बाद तो संतुष्टि नहीं है और रामायण मन के अपमान करना है, तुम रामायण मत कराओ, कोई मतलब नहीं। तेकर सेती छट्ठी घर में दो तीन चीज होना चाहिए कि आप संस्कार से अगर राम कथा करा रहे हो तो संस्कार से नाचो, मर्यादा होना चाहिए, देखइया ल भी लगना चाहिए कि ओकर घर सोहर होइस, जोरदार रामायण सुनेन अउ जोरदार नचइया मन नाचिस, न झगड़ा नहीं, लड़ाई नहीं, अतका पार होना चाहिए। तोर नाम कम से कम बोले दू चार झन मन, ये कर का नाम छट्ठी घर। अउ ही आके किन मारे, मैं नाचूंगा रे कहाँ से? अउ डोकरी दाई मन बोलथे अभी, वो गुड्डू मौसी वाले गाना लगा, अभी डोकरी मन कथे लाई ले लुगरा ल गा, कोन जानो काला काला नचवा रहे। गाबो, सबो गाबो, सब मर्यादा में होता। आओ एक भजन के यात्रा, ओकर बाद हम सब सोहर मंगल के संग जुड़बो आरती के बाद। चल ले, भैया जी के फरमाइश हे। नहीं गाबो, तब गाय लगी, ओकर सबसे पहली गा देथन। बस्तरिया भजन कहूँ आवे, सुने हो, नहीं सुने हो, त आज सुनबो, है नी? जब बस्तरिया भजन ला गाओं, एकर से पहले एक निवेदन आप सबसे कर दो, जतका कन बैठे हो, सबो झन मन ह नांदगांव जिला के हरो, हैं? सबो झन मन नांदगांव जिला के हरो? कते कते मन हरो, हाथ उठाओ तो। एमन सब नांदगांव के। ते यहाँ तुमड़ीबोड़ जिला के हरस? नहीं ते कहाँ के हरस कथों? दूसरा डारो? बने, ठीक है। अच्छा, नांदगांव जिला ले मन जब भी गोठियाथन ना, सोझा सोझा गोठियाथन। कइसे? जात हस का, आत हस का, अउ साहू घर रामायण होथे, सुने ल जाबे का, अउ असकट लगत रमसीला नानचुन डब्बा धरे जमाबे का। सोझा सोझा गा। लेकिन एक कन ते बेमेतरा कोती चल दे, बिलासपुर, सरायपाली, बसना, जांजगीर चांपा, बलौदा बाजार। त ओतिक मन कइसे गोठियाथे? जइहां, रइहां, खइहां, पइहां, गोठियइहां, सुनिहां, सुनइहां, अइहां, अइहां, अइहां। कांकेर के ऊपर चल दे, कोंडागांव, बस्तर, दंतेवाड़ा। त ओतिक मन अलग गोठियाथे। मन नवा साल म रामायण म गे रहेन, अउ लगभग 10 बजे हमर मंच रिहिसे, मन 7 बजे पहुंच गेन। 7 बजे बेर हम पहुंचेन, गाड़ी ल एक झन के घर के माटी म खड़े करेन, अंदर से एक झन दाई निकलिस, हमर कोती देखिस, अंदर चले गे। 10 मिनट बाद फेर निकलिस, हमर कोती देखिस, अंदर चले गे। अंदर में जाए के बाद अपन गोसइया ले एक ठन बात कहत रहय। गोसइया मतलब समझथो? रहा। वो दाई ल उही कोचा को बीच में पटका बांधे मुड़ी में तेला। कोन ला कथे? अपन? का कथे हो? आदमी कथे त पति कथे? आदमी ल कथे। आदमी कथे। तुमन तो मोर आदमी हो का? है नहीं का? ये तोरो चार पांच आदमी तौला होबे। एबे ओकरो कर आदमी वहां दे। पति ल कथे नी, तो गोसइन अपन गोसइया ल, बिरंग के गोसइन अपन गोसइया ल कहत रहे, बिरंग के भाषा, जतन ये एक कन कोशिश करूँ गोठिया के, अपन गोसइया ल कथे, "आई हा, त बड़ बेरा के हमर घर के माटी मा, आ त टुरेला रमायन वाले मनिया हे वो, आ त किसना करबो, ओ करना काही नहीं, लइका बपरा मन अबड़ बेरा के खड़े हे, ओ रंधनी कुरिया मा जाके चाह ल बनात हों, ये सगा मन ल बला के लान दे रते का?" ओकर गोसइया कथे, "लाना वो, हव ला।" ओकर गोसइया मोर कर आइस, मोर कर आए के बाद कथे, "आ हो भइया," कथे, मैं केहेंव, "काय होगे गुरुजी?" "त वो तो तुमन रमायन वाला हरो?" मैं केहेंव, "हाँ, रमायन वाले हरन।" "त कदे कोती ले आ हो?" कथे, मैं केहेंव, "बमलई कोती ला।" झिटिया कोती जाने ना का, बमलई के तन जानी, बमलई के तन जय मैया, भइया जय मैया, कथे, मैं केहेंव, "जय मैया।" त मोला कथे, "ओ तो हमर घर गोसइन तुंहर मन म चाह ल बनाथे, ओ चाय ल पी ले रतेव, तिथे भमा तुंहर गोड़ ल घर के डेरहोटी मड़ा दे रतेव का?" मैं केहेंव, "चाय पियाबे ना?" ओ कथे, "हव।" मैं केहेंव, "गोड़ ल का पूरा शरीर ल मड़ा देबो।" "गोड़ ल मड़ाबे?" कथे, "त कनिहा ल का गाड़ी म छोड़ के जाबे?" मैं केहेंव, "आ तुम एक गेन, गेन, जइसने गेन।" त हमरे कलाकार में एक कलाकार अइसे रहय, वो जींस पहिन रहय, जींस के कंडीशन कइसे, माड़ी के नीचे चार पांच ठन कटिंग कटिंग, वो तुने वाले का, त वो समय नवा नवा रहे रहय, महाटी म गिस नहीं, हमरे कलाकार में, वो वहाँ रहा हुई है, गिस त अंदर से दाई निकलिस, त हमर मुंह डाला देखतिस नहीं का, निकलिस त नी देखिस, ओकर नजर के डायरेक्टली कहाँ, कटिंग कटिंग में, अउ धुरिहा देख के कहाथे, "अइया, या मंगइया, मंगइया, मंगइया के लात हसुआ।" मंगइया किस मोर दिमाग खराब। मैं केहेंव, "ए, रहन दे दाई, तोर चाय नाश्ता ला, हमन देवार पिलान मांग के खा लेबो, लेकिन घर में नी खान," कहिके। तुरंत निकलेन, निकलत न ओकर गोसइया भड़क के कथे, "ओ त या निबा निची निस रमायन वाले मन ल केहे, अब त घुसिया घुसिया के रेंगत हे वो, अब किसे करबो, ओ करना का हे नहीं, रंधनी कुरिया में टप ले जाओ, लोटा म पानी ल धर के ला, मैं सगा मन ल मना के लथंव।" अउ जइसने पानी लाय बर गिस, ओकर गोसइन चिल्ला के केहे, ओकर गोसइन ल चिल्ला के गोसइया बोले का, बस्तरिया भाव के भजन के अंदाज में, कहूँ आबे, ओकर गोसइन के राहत ले ले, बोले का बात? महुआ। अब एक निवेदन करत हूँ, जतका सुनिए बैठो तिकर मन से, एक ठन छोटे से बुता तियारत हूँ, जमीन बड़ा सरल बुता हे, करना कुछ नहीं। जब ये मंच ले मैं कहूँ, तहूँ आबे, तुमन ला कहना हे महूँ आहूँ। बनी? बने बने बोलहू। ठीक हे? ता हकन के कहना सबके मुंह ले आवाज आना चाहिए। तहूँ बोलबे, कोन जन तोर मुंह ले निकलथे, नहीं निकले कहीं से। नहीं, साइज देख के लगत हे, ला कहा समझ। बोला, बोला, बोला। हाँ, बोलही बोलथे नहीं। बने बोलबे, चलो, बने जोर से चलो। तहूँ आबे। अउ ठसा नहीं परत हे। एक काम करथन रहा, आगू वाले मन के टोली एक तरफ अउ पाछू वाले मन के टोली एक तरफ, अउ जेकर आवाज सबसे ज्यादा होही, ओला चार नरियर फ्री। ठीक हे? त देवन नहीं, देवाबो। घर वाले भी हमर कहा के होगा, त वो दिही, ठीक हे? त पहले पाछू वाले मन से निवेदन, ओकर बाद आगू वाले मन से, तुमन चुप्पे रहो। पहले वो मन ला बोलो, बने बोलहू, वही कर ले कहा था, बीच ले वो, दाई कर ले, पर खड़ो ना ले। सब झन बने बोलहू, तुमन चुप्पे रहो। तहूँ आबे। एका कन जमात हे, बने करत हो। अब तुमन चुप्पे, तुमन बने बोलहू जी, मैं तुंहर डहर हूँ, ठीक हे? बने हकन के। तहूँ आबे। नरियर हा खसलाथे। आगा, बने बोलत नहीं, हाथ में, चल, दोनों हाथ उठा के, राधे, राधे। चलिए, वन, टू, थ्री, फोर। तहूँ आबे, तहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा। तहूँ आबे, तहूँ आबे, लखन कन्या जोड़ी बर गो। तहूँ आबे, तहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा। तहूँ आबे, तहूँ आबे, लखन कन्या जोड़ी बर गो। तहूँ आबे। कावे के तीरे तीर लागे सत्संग रे, रस्ता के तीरे तीर लागे सत्संग रे। आरो ले बस चले आवे, तहूँ आवे, तहूँ आवे, हरि दर्शन करे बर कहूँ आबे, कहूँ आबे, प्रभु कृपा सुधि करे वो कहूँ आबे। रिमिर झिमिर बरसाथे राम के कहानी, गाय लेबे मौका ए तरही जिंदगानी। रिमिर झिमिर बरसाथे राम के कहानी, गाय लेबे मौका ए तरही जिंदगानी। तांबे के तुरे तीर लागे सत्संग में, रस्सा के तीरे तीर लागे सत्संग में। आरो लेवत चले आबे, कहूँ आबे। रहा। वो झूम बैठे ना, वो दाई ल देखथो नहीं, वो ताली बजाथे नहीं, यहाँ। अब बजाथे बजाथे जानो मनो बड़ा बना। वो समझ गे मैं कोन ला कहात तेला, वो खुद कठल गे। आनंद के संग चलिए, बिंदास मुस्कुराओ क्या गम है, बिंदास मुस्कुराओ क्या गम है, जिंदगी में टेंशन किसको कम है। अरे बिंदास मुस्कुराओ क्या गम है, जिंदगी में टेंशन किसको कम है। अरे अच्छा या बुरा केवल आपका भ्रम है, इसीलिए जिंदगी का नाम कभी खुशी कभी राधे राधे। और सब के आनंद के संग आखिरी लाइन के संग जुड़ के कर चलो। कहूँ आबे। ये अहू अहू कथा ते का कथा से? पूरा नाम? ऐसा है। बने हक के चलो। कहूँ आबे। एक नंबर, चले आनंद के संग। कहूँ आबे। हे, कहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा। कहूँ आबे, कहूँ आबे, हरि कीर्तन करे बर गो। कहूँ आबे, हे, कहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा। कहूँ आबे, कहूँ आबे, राम कथा सुने बर गो। कहूँ आबे। तांबे के तुरे तीर लागे सत्संग में, तांबे के तीर लागे सत्संग में। आरो लेवत चले आबे, कहूँ आबे, हे कहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा कहूँ आबे, कहूँ आबे, राम कथा सुने बर गो कहूँ आबे, कहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा कहूँ आबे, कहूँ आबे, प्रभु कीर्तन करे बर गो कहूँ आबे, कहूँ आबे, हरि कथा सुने बर गा कहूँ आबे, कहूँ आबे, राम दर्शन करे बर गो कहूँ आबे, कहूँ आबे। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय हो। आओ कहाँ एक गाँव भजन। अभी तो आप सब एक ठन गा के हे। फिर जा जाते एक ठन कथे। तो भजने भजन का अच्छा सोहर वाली नचवान है। है नी? अरे नाच लो। मत नाच लो सोहर। चलिए, एक भजन की यात्रा आदरणीय अउ परिवार के आदेशानुसार हो, एक बाद भजन वजन सीधा आरती होई। बोल श्री रामचंद्र की जय हो। भजन अब हमारे साथ। जो भी दिल से पुकारे तुझको, उसकी विपदा पल में टली। जय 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 बजरंग बली। आइए, इस गीत से पहले आप सबसे निवेदन कि मीठे मीठे ताली के साथ भजन का आनंद लें और जोरदार जयकारा लगाएं। बोल श्री रामचंद्र की। और कहें का? जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जो भी दिल से पुकारे तुझको, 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 उसकी विपदा पल में टली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। लक्ष्मण के दे प्राण बचाए, लक्ष्मण के दे प्राण बचाए, पर्वत हथेली पर ले आए, पर्वत हथेली पर ले आए, लक्ष्मण के दे प्राण बचाए, पर्वत हथेली पर ले आए। संजीवनी बूटी दी लक्ष्मण को, संजीवनी बूटी दी लक्ष्मण को, संजीवनी बूटी दी लक्ष्मण को, संजीवनी बूटी दी लक्ष्मण को। खिल उठी जीवन की कली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। राम जी ने संदेशा भिजवाया, राम जी ने संदेशा भिजवाया, सीता माँ को यकीन न आया, सीता माँ को यकीन न आया। राम जी ने संदेशा भिजवाया, सीता माँ को यकीन न आया। तब हनुमान ने नाम अनूठी, तब हनुमान ने नाम अनूठी, तब हनुमान ने नाम अनूठी, तब हनुमान ने नाम अनूठी। सीता माँ की गलती करी, जय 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 बजरंग। आइए, भजन के आखिरी भाव आप सबके बीच रखना चाहूँ। जब ये मंजिले में जय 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 बजरंग बली बोलों, आप सब लोग भी मोर पीछे पीछे दोहराना है और बड़े प्यारे भाव के साथ दोनों हाथ उठा के मीठे मीठे ताली के साथ। चलो, आप सबसे निवेदन, दोनों हाथ उठा के। चलो, आगू वाले से निवेदन, पीछे वाले से घलो निवेदन। चलो, कहना का है? जय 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 बजरंग बली, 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 जय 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 बजरंग बली। बदलो। जो भी दिल से पुकारे तुझको, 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 उसकी विपदा पल में टली। जय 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 बजरंग बली, जय जय जय, जय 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 बजरंग बली, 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 जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली। बोल साधु रामचंद्र की जय, बोल पार्वती महादेव की जय हो। चला, जब तक हो बैठे थे, मन से निवेदन, अपन अपन जगह में खड़े हो जा अउ आरती के संग जुड़ो। अउ जब तक सगा मन सकते में जुरिया जाव आरती के लेके। बोल सावर रामचंद्र की जय। मंदिर पूजा रोज करो, तीर्थ करो हजार, मन में दया धर्म नहीं तो सब कुछ है बेकार। भगत हो आरती ला तोड़ दिया। अरे भगत हो आरती ला तोड़ दिया। अरे भगत हो आरती ला तोड़ दिया। अरे भगत हो आरती ला तोड़ दिया। कोई बिरिया, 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 कोई बिरिया। अरे भगत हो आरती ला तोड़ दिया। अरे भगत हो आरती ला तोड़ दिया। आरती श्री रामायण जी की कोई बिरिया। तीरथ कलित ललित सियापति की कोई बिरिया। भारत कथित मुनि नारद कोई बिरिया। वाल्मीकि विज्ञान विशारद कोई बिरिया। सुख सनकादि शेष अरु सारद कोई बिरिया। धरणी पवन सुत कीरत नेकी कोई बिरिया। राम वेद पुराण अष्टदस कोई बिरिया। छहों शास्त्र सर ग्रंथ गोरस कोई बिरिया। सुनि जन धन संकट को सरकस कोई बिरिया। सार अंश सम्मत सब ही की कोई बिरिया। पावक शतक शंभु भवा की कोई बिरिया। अरु घट संभव मुनि विज्ञान कोई बिरिया। व्यास आदि कवि पंच पखारी कोई बिरिया। काग भुसुंड गरुड़ गेहि की कोई बिरिया। कहि मन हरन विषय रस ते दुई विधिया। शुभ सिंगार मुक्ति शुभ ते दुई विधिया। गलन रोग मुर अब एहि दुई विधिया। जात मात सब विधि तुलसी की दुई विधिया। जगमग जगमग दीप जनक बर दुई विधिया। राम आरती होन लगत दुई विधिया। राजा राम हो मोर सीता राम। सीता राम हो मोर हरि राम। दुई विधिया हो राम दुई विधिया। दुई विधिया, दुई विधिया। हरे भगत हो आरती राम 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 दुई विधिया। संसार का सदा त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। अपन अपन जगह परिक्रमा कर लें। ओम यानि कानि च पापानि जन्म जन्मान्तरे कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्तु त्वदीक्षणाय। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय हो। बोल हनुमंत लाल महाराज की जय हो। गोसाई तुलसीदास बाबा की जय हो। बोल भोलेनाथ महाराज की जय हो। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो विश्व में। बोल भोलेनाथ महाराज की जय। आज की आनंद की जय। नमः पार्वती पते नमः हर हर महा। चलो प्रसाद भैया। कंद मूल फल सुरस अति, यो राम कहु आन। प्रेम सहित प्रभु खाई के बारंबार बखान। चलो, जन्म दिवस के पावन अवसर। अउ हम सब लइका के बर्थडे घलो हे, कते संग्रह मनावन। चलो, सौंसे